नमस्ते प्रणाम हो आप सबके भाई बानी अमरेश अहिरान। आज बताओ तनी के बहुत ही जबरदस्त गाना होता HRS इंटरटेनमेंट से, जो कि बहुत ही जबरदस्त गाना बाटे। रहो सबकी स्क्रीन पर पोस्टर लौकता, माने बहुत बहुत जबरदस्त बाटे। आज ये गाना के गइले माने सिंगर टुनटुन यादव और भोजपुरी के नंबर 1 सिंगर प्रियंका सिंह, जे कि गई रही एक जगह का प्रोग्राम करे तो ओइजा एथी होई रहे, बदनाम कइल गइल रहे। तो उ माधर चौदवन से कहत तनी, अरे माधर चौदव तोहनी के बेटी बहिन नइखे, तोहनी के बेटी बहिन के इज्जत नइखे, त काहे के दूसरा के बेटी बहिन के बदनाम करल तारस। एक बात सुन लो भाई लोग, कि ओकनी जेकर बेटी बहिन के इज्जत ना रहेला उहे ऐसा करेला, ठीक बा। निमन आदमी कबो ऐसा करी ना। हौ जौन भोसड़ी माइक छीनत रहे स्टेज पे, उ भोसड़ी से कहत तनी, अरे सुन ले, तोरो बेटी होई, तोरो जन्म बेटी पैदा ली, हम लेके भाग जी। अदरन गारंटी तनी। चलो लोग उस बात के छोड़ लो। बहुत ही जबरदस्त गाना बाटे। गाना के टाइटल बाटे से संजय दत्त लागेलो। संजय दत्त लागेलो स्क्रीन पर लौकते बता लोग के, संजय दत्त लागेलो। और गाना के लिखल बाड़े किशोर यादव कमल किशोर यादव। और संगीत दिले बाड़े संजय मिश्रा। जे गाना बहुत जबरदस्त बा भाई लोग। और तू सोचत हो बोलो के हम गमछी पर काहे मुंह तोपले बानी, कुछ प्रॉब्लम है कि चलते हम मुंह तोपले बानी, ठीक बा। आ जे हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कइले, उ चैनल के जाके सब्सक्राइब कर ले। हमारे स्क्रीन पर लौकत हो फेसबुक वीडियो हमारे देखता अमरेश अहिरान, स्क्रीन पर लौकता। यूट्यूब पर सर्च करिए लोग अमरेश अहिरान, जाकर सब्सक्राइब करिए लोग। जे भाई सब्सक्राइब कइले ओकरा के दिल से धन्यवाद। और असही चैनल के हमरा आगा में बढ़ाओ लोग, तनी आगा में पूरा सब्सक्राइबर तनी कम बा, तनी आगा में बढ़ाओ लोग। तो कुछ प्रॉब्लम बा के चलते हम मुंह तोपले बानी, जानल लोग, ना तो मुंह तोप के हम वीडियो ना बनाइला। चलो लोग वीडियो के शेयर कर दिए लोग सगरे। बहुत जबरदस्त गाना बाटे। एचआरएस म्यूजिक से रिलीज हुई काल सुबह 24 तारीख के 6:15 में। डायरेक्ट वीडियो सॉन्ग ना हो, वीडियो सॉन्ग हो, ऑडियो सॉन्ग ना हो। तो जाके सुने लोग। जय हो भोजपुरी समाज। फिर मिलता नहीं अगला वीडियो में।